जम्मो संगी संगवारी मन ला बसंत गुरुजी के राम राम। हमार जोहार छत्तीसगढ़ चैनल म स्वागत हे संगी। नवा संगी होहू तो सब्सक्राइब कर लेहा, अउ हमर गोठ बात ह यदि तुमन ला कुछ जच जाहे भाई, त ओला ना थोड़ा सा शेयर कर दे करिहा। एक झन मोर संगी कहत हे कि ये दुनिया म गा सब सुख आथे, लेकिन हम बड़ दुख हो गए। हमार कोई सुखी जीवन नहीं है, हमार कोई समृद्धि नहीं है। हाय हाय में जीवन बीतत हे, भारी गरीबी हो गए हे, सरकार ध्यान नहीं देथे, समाज ध्यान नहीं देथे, फलनवा ध्यान नहीं देथे, फलनिया ध्यान नहीं देथे, ओह ऐसे नहीं करत हे, ओह ऐसे हमार बर नहीं करत हे, भगवान तक हमार बर नहीं जुड़ात हे, देखे आदमी नहीं होथे, बड़ जीवन में करलई मात गए हे संगी। अउ सब के सब ऐसे हो गए हे। अरे ददा रे, मतलब ओकर गोठ सुन के मोला ऐसे लगिस कि जैसे तोर मन के सुख हर मैं हर बाहर से ला के तोला देहंव, त तैं ओला पाबे संगी। तोर मन के भीतरी में जेन शांति हे, ओला मैं बाहर से कैसे घुसेरिहंव? तोर मन के अंदर में जेन प्रेम हे, ओला मैं बाहर से कैसे घुसेरिहंव? तोर मन के अंदर में जेन चाहत हे, ओला मैं बाहर से कैसे घुसेरिहंव भाई? है ना? एकर बर आदमी ला संस्कारित होए ल पड़थे गा, अपन बुद्धि ला समझे ल पड़थे, अपन परिस्थिति ला सोचे ल पड़थे, अपन परिस्थिति के हिसाब से काम बूता करे ल पड़थे, अपन तरक्की बर अपन मन का, अपन दिमाग ला अउ अपन जांगर ला पेरे ल पड़थे संगी। ओकर बर कोई दूसरा ओकर जिम्मेदार नहीं होवय, है ना? यदि मोका तरक्की करना है, तो मोला ओकर पीछे मेहनत करना पड़ही। तो मानसिक मेहनत, दिमागी मेहनत और शारीरिक मेहनत, फिर धन लगाव, ये चारों चीज जब लग जाए, त अब मान ले तोर कमाई गा महीना के 50,000 हे और तोर खर्चा महीना के 60,000 हे, तो वो 10,000 के दुख तो तैं पाएच ना, 10,000 के लापरवाही के दुख तो तैं पाएच ना। यदि खर्चा ला बेहिसाब करबे, बिन हिसाब किताब के रखबे, त वो तो भाई कंगाली आबेच करही, गरीबी आबेच करही और दुख आबेच करही, पीरा आबेच करही, ओकर तैं बलात हस, नेवता देत हस। लेकिन वही ला यदि तैं अपन मेहनत, अपन गुजारा, अपन कारोबार के हैसियत से अपन खर्चा ला करबे और दू पैसा ला बचाबे, त वो बचत बचत बढ़ जाएगा। कतको झन हम संगी मन के देखे हन कि वो बहुत गरीब रहिस हे, पर वह अपन मेहनत के ताकत म अपन खेत खार ला बढ़ा लिहिस, अपन कारोबार ला बढ़ा लिहिस, सब अपन कमाई धमाई करके सुग्घर जीवन जियत गा, हंसी खुशी जीवन जियत, मेहनत करत, कोनो के लेंदरा फेंदरा म नहीं, कोनो के ती चेंदरा म नहीं, है ना? सरकार हर तो अपन एक सहायता दे हे गा पूरा करोड़ों जनता के हिसाब से, कि तोका अकेला एक झन के देहे आहे, हैं? तोला अकेला बर जब तैं कुछ नहीं कर सकस रे भाई, तो दूसरा आदमी कोनी काय करही? तो अपन सुख और समृद्धि और शांति अपने हाथ में है। हाँ, कोनो आदमी एक रोटी खा के सुखी है, खुशी है, कोनो मेवा खा के खुश नहीं है, कोनो आदमी खटिया पाए ततके में खुश है, कोनो आदमी गद्दा वाले रजाई में दुखित है, कोनो आदमी घर एक ठो कमरा हो गए सुग्घर तो ओतके में खुश है, कोनो आदमी लंग महल है तो दुखित है, कोनो आदमी लंग हजारों पैसा है तो दुखित है, कोनो आदमी लंग थोड़ा बहुत पैसा पागे तो सुखी है। तो ये सुख और दुख के भाव अपन खुद के भाव है, ओकर लिए कोई दूसरा जिम्मेदार नहीं है संगी। तो अपन अपन कारोबार ला, अपन अपन जीवन शैली ला, अपन अपन घर दुआर के का देखा, और ओतका ले यदि मेंटेनेंस कर लेहा, ओतका में यदि, अब देख, तैं हर अच्छा भाव रखबे, एकर ले दुनिया के आदमी का करे सकही? पर तोर भावे गलत रही, तो दुनिया के आदमी तक तोर का करे सकही? तो ये मन के खेल है संगवारी, अपन भावना के खेल, अपन बातचीत के खेल है ना, अपन दिमाग के खेल है। और तैं वो खेला में उलझ गए, तैं ओला देख के जले, ओला देख के जले, ओला देख के कुढ़े, और खुद बेहिसाब खर्चा करे, जेन पाए तेन खाए पिए खरीदे, एती तेती करे जीवन भर। अब बाद में तैं कहत हस गा कि मोर घर में गा फोक हो गा, गए सब के सब फोकलंडी हो गए, गए एक बीजा नहीं बाँचिस, सब भोंगा पर गए, सब ये हो गए, सब वो हो गए। ये देखथस गा ओकर घर कतका खुशियाली है, ओकर अंगना दुआरी, ओतका घर का कतका हरियाली है। तो ये संगी सब कोई कर सकत है ओला, कोनो कम कोनो ज्यादा। तो तोर जेन हैसियत है, जेन तोर काम करे के क्षमता है, जेन तोर दिमाग है, जेन पास तोर बुद्धि बल है, तैं ओला एक संयोजन कर ना गा संगी, और घर परिवार मिल के, जुल मिल के, हंसी खुशी मिल के जब करबे, तो वो काहे नहीं आहे? अब तैं बूता करथस चाने, सोचथस चाने, और सब आदमी तोर भलाई करे के हो जाए कैसे? तैं कोकरो बर जलबे, तो फलानवा, अबे लकड़ी ह जलथे गा, तो वो लकड़ी हर खुद राख बनथे ना, ओला, वो कोई दूसर के का दोष हे? लकड़ी खुद राख बनत हे। अउ यदि जले से इनकार कर देता, तो कहाँ राख बनही? ओइसने जो भीतरी में जेन डरडही भर रथे, जेन जलन रथे, द्वेष रथे, क्रोध रथे, ईर्ष्या रथे, घृणा रथे, ओला जब तैं बाहिर करबे, निकाल बाहर, त तो तोर पात्र ह साफ सुथरा होहे गा, अउ तोर पूरा खोली में भरे होही, दिमाग के खोली में, मन के खोली में, जीवन के खोली में। तो जेन भीतरी में भरे हे, जेन बसौना भरे हे, जेन कटीला तार भरे हे, जेन कटीला पौधा भरे हे, ओला बाहर निकालबे, ओकर जगह म सुग्घर सुग्घर भावना ला लाबे, सुग्घर सुग्घर विचार के लाबे, सुग्घर सुग्घर प्रेम के देबे त पाबे, खुशी देबे त पाबे, ये सब देबे त पाबे वाला बात हे गा, जेन बोबे तेन पाबे कथे, है ना? वही ला। अब तैं घर म तैं हिंसा बोवत हस, झगड़ा बोवत हस, क्रोध बोवत हस, गाली गलौज बोवत हस, त तोला कोन भाही गा? तोका तो लातेच मारही भाई। हाँ, तो ओइसने कहूँ तैं अपन खेत म बोइर कांटा बोर दे, बोइर पेड़ बोर दे, भारी कन बोइर, अउ ओकर बाद कहिबे, "मोर खेत म कइसे रुद्राक्ष नइ जामत हे गा, मोर खेत म कइसे बकुल नइ जामत हे गा, मोर खेत म कइसे चंदन नइ जामत हे गा।" अउ तैं बोएच हर बोइर के ना, अब बोएच हर तैं बबूल ला, अउ जब तैं बोए बबूल, आम कहाँ से होय? सब कोई जानत हे। तो जिनगी भी म ओ बुता हर होथे। तो भगवान ह एक चीज साफ साफ हमला कहि के बोए कि जेन तैं बोबे, उही ला काटबे, अउ जेन काटबे, उही ला भोगबे। तो अब हमरेच हाथ में हे ना कि हम सुख बोई, शांति बोई, प्रेम बोई, के क्रोध बोई, के ईर्ष्या बोई, के का बोई, तो उही ला काटबो गा। लोभ बोबे तो लोभ ला काटबे, तो लोभ पाबे तो लात खाबे, गारी खाबे, मार खाबे, हिंसा होहय, ओकर परिणाम जाहय कहाँ? तो ओकर अपनेच हाथ में हे सुख अउ समृद्धि के। तो फिर कभी हम छोटे छोटे बात को लेके आबो, फिर कुछ गोठ बात करबो। ये बात जरूर सोचिहा, सोच के बस दुनिया। तब संगी संगवारी मन ला राम राम।